संगवारी मन ला राम राम। हमार छत्तीसगढ़ म आज हरेली के तिहार हे। बड़ा हवा चलत हे आज गा, बड़ सुंदर हवा लगत हे, नीक लगत हे। अउ देखा ना, बड़ रोवासी लगत हे। दूर दूरिहा ले कतका कम रुख राई हावय, है ना? ओ कतका दूरिहा ह दिख जाथे गा। इहाँ से उहाँ तक अब खेती खार म बिल्कुल एक भी रुख राई नइ दिखे गा। देखिहा त अब एक गमला म दू चार ठो ला लगाए लगाए अइसे घर जाने रखे रथे भाई, है ना? अब घर भीतरी रुख राई हावय, त पड़ोसी मन मार कहत रथे, बेंदरा आथे, एला कटवा देवा, फलाना होथे, एला अइसे कर दिही, एला अइसे कर देवा। अउ सब रुख राई के ना अब तो कट कट के पूरा जंगल उजड़े लागिस। अब का करिहा? वीडियो को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, नीचे जाके लाल बटन दबाइए। संगवारी, आप मन देखे हा कि अतका ये महीना म, आषाढ़ सावन के महीना म हरियर हरियर तो दिखत हे गा, काहे भगवान ह तो पानी गिराथे, प्रकृति ह। अउ खेत खार म हमन धान पान लेहे के चक्कर म ना पूरा के पूरा वो मेड़ के खेत भीतरी के सब रुख राई ला काट देथन सियान। पर एक दिन ऐसे हमका माथा धर के रोए ल परही कि हमका सांस ला बिसाए ल परही। अउ भारी महंगा मिलथे गा वो सांस म, वो अस्पताल म वो ऑक्सीजन सिलेंडर लगा दे कथे, आईसीयू म जाथे त देखथस ना। अरे, अब खाना पका के गैस ह तो का कतका महंगा हे, अउ फेर तो सांस लेहे बर रही, आदमी मार काट मचही। अरे, सांस कहाँ ले पहाए, हवा नहीं रही त, हैं? पूंजी ले तैं चाटबे का? त धान पान ग त कतको ले, कर ले, सोना, चांदी, हीरा, मोती, सब कर ले भाई, पानी नहीं गिरही। अरे, रुख राई नहीं रही, त कभू बरसा होहय, कभू नहीं होहय। अउ होहय त मार बरसा के मारे घर भसक जाहय, घर भसक जाहय, जमीन धसक जाहय, रोड बोहा जाहय, पुलिया नहीं बाँच जाय, गाँव के गाँव डूब जाथे। त अभी देख न, बड़े-बड़े शहर, हमार देश के राजधानी है, लाल किला तक पानी अइसे जलमग्न दिखत हे, लगत हे कि शहर नो हे, ये निमगा समुद्र बन गए हे। हाँ, तो संगी संगवारी, ये हम जतके देरी सोचब ना अपन ये पूरा संसार के रुख राई के बारे म, तब तक हमन के बहुत देरी हो जाए। पहली हमर सुरता है बचपना म, हम जाई खेत गा, स्कूल जाए के पहली, स्कूल जाना रहे हमका 10 बजे, सुबह सुबह 5 बजे उठा दे अउ गाय गरुआ के लेके चल दे दइहान म, है ना। अब ओला गौठान कहि देथन, दइहान म लेके गाय गरुआ वाला छोड़ के आ जाए। त ओती ले चिखला खेलत कूदत ऐसे खेत खार ले आवन, त एक एक खेत म हम लुका छिपी खेल के रन गा, लुकाए के संगी जवारी हन पाए ना। हाँ, मोर खुद सुरता है, हमार एक खेत म 15 ठो, 20 ठो रुख राई गा, अउ बड़का बड़का रुख राई, हाँ, अउ कई प्रकार के रुख राई, खाए पिए के भी उमर है, कई प्रकार के, अउ मजा आवे भारी। पर थोड़ा धान पान ह कम होवय। अब आगे नवा जमाना, नवा खेती करे, रोपा मताई करे के, ट्रैक्टर में जोतत हन, पूरा धरती का पूरा के पूरा वो रासायनिक खाद डाल के ना ओकर सत्यानाश कर देहन ना। हाँ, प्राकृतिक खेती करब तभो हमार खेत खार होहय, लेकिन धीरज नहीं है हमार भाई संगवारी मन लंग। अभी के अभी फसल हो जाए कथन। अब देखा, जब ज़्यादा से ज़्यादा हमन जब डालथन ना वो रासायनिक खाद ल, तो हमार ये धरती की उर्वरा शक्ति होथे खत्म धीरे धीरे करके। अउ वो तो गए ना, वो गेंगरुआ तो रहिबे नहीं करिस। अब गेंगरुआ तो खोजे ल पड़थे, तो ले दे के मिलथे। पहले कतका खेत में गेंगरुआ, किसान के संगी का गेंगरुआ, तो सफेद सफेद रहे किसान के संगी। अब तो जोखवे जोखवा रथे, खेत में उतरबे तो जोखवा धर लेथे। हाँ, तो हरेली तिहार का ना हम मनाथन ना, बड़ उत्सव के हमार किसान के त्योहार है। पर अब पी पा के ना हमार किसान संगवारी मन माते रथे, घरों में लड़ाई झगड़ा, गाँव में लड़ाई झगड़ा, पारा पड़ोस में लड़ाई झगड़ा, पूरा तिहार के मजा ला किरकिरा कर देथे संगी। और ये हरेली तिहार है ना, हमार कब के बने हे जुन्ना, हमार ओ समय के सब जुन्ना सियान मन ये बात ला सोचिस कि ये पेड़ पौधा बिना, ये रुख राई बिना हमार जिंदगी बेकार। काहे कि ओकरे ऑक्सीजन देहे ला हमन जियत हन गा, और ओकरे ऑक्सीजन से हमन नहीं जियन, तब देखा, वो समय बीमारी आइस ना कोविड के, तो एक झन मोर घर में झन संगी आइस, संगी आइस, कुछ काम धरे आ रहिस हे, बड़ जीवन में ओकर परेशानी रहिस। त आए के बाद अंगना में थिराइस गा, भरे मझनिया गा, टिपटिपाए मझनिया आइस। तो आए के बाद वो संगी कहत हे, "यही अंगने में बैठ जातेन गुरुजी, बड़ा अच्छा लगत हे, निक लगत हे, ठंडा हवा चलत हे अउ छइहा हे पेड़ के।" तो मैं कहा, "इही लंग बैठ जाथन भाई।" तो वो कहत हे, "ये है ना प्राकृतिक वेंटिलेटर है, हाँ, ये प्राकृतिक रूप से एमा ऑक्सीजन अतका मिलत हे कि मोर सांस ह ना ऐसे लगत हे कि मैं लंबा लंबा सांस के लेवंव अउ ओला धरे रहूं भीतर म।" तो ओकर बड़ा निक लागे संगवारी। अउ कोई कारण से महूँ ल ओ पेड़ ला कटवाए ल पर गइस, है ना। अउ फेर पेड़ लगाए हंव, एक के जगह हम चार लगा दे हंव। हाँ, हमर घर में होत रथन थोड़ा कन बातचीत, कथे, "पेड़े पेड़ ला कतेक लगा लाथच, दे बिसा बिसा के ले आथच।" तब मैं कथंव, "अरे भाई, मैं खांव पियंव नहीं, तो ये समझ ले महीना में 2 दिन पार्टी सार्टी करे, तेकर पेड़ पौधा ला दे।" हाँ, अउ लगा देथन अपन, कोनो जियत गे, कोनो मर जाथे, कोनो जी जाथे, तो बड़ निक लगथे अंगना में जाबे तो, है ना। कई प्रकार के फूल, सुगंधित फूल, सुगंधित पेड़, अरे कुछु रहे गा, पेड़ के ओकर जेन महिमा होथे ना, सब पेड़ के अलग-अलग महिमा गा, ओकर अलग-अलग सुगंध निकलथे, अलग-अलग रस रसायन निकलथे, अउ हमर जीवन में बड़ एकर महत्व हे। तो हरेली तिहार के दिन किसान भाई, हम पेड़ के माने रुख राई के महत्व ला समझी। ये जीवन में जेन औषधि हे, हम बीमार पड़थन, ते औषधि कहाँ ले आत रहिस हे पहिली जमाना म? वही का पेड़ पौधा के, कोई के पत्ता के, कोई के जरी के, कोई के छाल के, कोई के फूल के, ऐसे तो दवाई बनाए। आजो तो बनथे गा, ओकरे सब गा है, ओकरे रस रसायन के लेके ना, ओला प्रयोगशाला में लेके, ओला अलग से अपन बनाथे, ओला ओकर अलग-अलग फार्मूला निकाल निकाल के, अब ओकर आनी बानी के नाव धर देथे। तो औषधि चाहिए मा, खाना भी यहीच मा, अउ ओकरे डारा, पाना, फल, फूल तो खाथन भाई, साग म गा, है ना? अउ खेती उपजाथन तो अन्न खा लेथन, पर आज के पैसा के चक्कर में ना, धन दौलत बढ़ाए के चक्कर में हम अपन रुख राई ला भुलाथन संगवारी। तो ये हरेली तिहार हमन रुख राई ला ठीक से हमन अपन देखी ओकर, अउ अपन अपन घर म जहाँ जहाँ जगह हे वहाँ भी लगाई। अउ पूरा दुनिया ला ये संदेश हे आज के हरेली तिहार ह कि हम पेड़ पौधा के पूजा करी, अपन खेती किसानी के पूजा करी, है ना। अब तो बइला तो नंदा गे, अब नांगर तो है ही नहीं, तो ट्रैक्टर में सब जोतत हे, अब कहाँ ले नांगर पूजा? तो अब वो करत रथे नांगर पूजा ला। तो अब तो नांगर है नहीं संगवारी हो, किसान भाई मन, तो ये रुख राई के बारे में सोचे के समय है। ए वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, बेल की घंटी दबावा। बाद में मिला।